हर मोड़े में असां खे को बि हेल्प नथा ॾियनि, चाहूं वारा असां खे मिशन बि नथा ॾियनि, को असां सां हेल्प नथा कनि। सिंध के मुख्तलिफ़ इलाक़नि में 6 ॾींहं बि वक़्फ़े सां जारी बरसात जा रांगा। कराची में तेज़ बरसात दौरान डिफेंस, क्लिफ्टन, सदर, कायदाबाद ऐं ॿियनि इलाइक़नि में पानी भीजी वियो। बदीन, टंडोबागो, शेख भिरकियो, करोंडी ऐं भर पासे गजगोड़ सां बरसात। हैदराबाद, सख, दादू ऐं ॿियनि शहरनि में बरसाती पानी निकाल न थियो। खैरपुर, मीरो खान ऐं टंडो गुलाम हैदर में घिटिन तोड़े पाड़नि में पानी बीहण सबबि शहरी परेशान। मोरो में बरसाती पानी निकाल न थियण ख़िलाफ़ शहरी रस्तनि ते निकिरी आया। कढण में विॼूं किरण सबबि अब्दुल मजीद ऐं ख़ुदाबख्श मल्लाह फौत। कराची में कायदाबाद भरिसां मली नदीअ में लुढ़ी वियल ॿिनि भाइरनि जी ॻोल्हा लाइ इंतिज़ामिया तहरुक न वरितो। वारसनि तरफ़ां सलमान ऐं अलीजान कल्होरो जी ॻोल्हा में मदद जी अपील। मीरपुर ख़ास में करंट लॻण जे वाक़िअनि में पोहरत रायचंद कोहली फौत, नींगर ज़ख़्मी। जमपीर में खाण अंदर फाथल पोहरत जो लाश 4 ॾींहं गुज़रण बावजूद न कढियो वियो। वक़्फ़े सां बरसात जारी रहण सबबि रेस्क्यू ऑपरेशन में ॾुखियायूं। जमपीर में बरसाती पाणीअ जो वॾो वहकिरो खाण अंदर दाख़िल थियण सबबि 9 पोहरत फासी पिया हुआ। 8 पोहरतनि जा लाश 2 ॾींहंनि बाद कढिया विया हुआ। 1 पोहरत जो अञा ताईं को पतो न पियो। ॿुधायो वञे त केरु इमरान ख़ान खे भित सां लॻाए रहियो आहे। सियासतदाननि खे रुॻो इंसानियत जी ॻाल्हि करणु घुरिजे। छा मूं ऐं परवेज़ इलाही हिक ॿिए ख़िलाफ़ को बयानु ॾिनो आहे? काफ लीग सरबराह चौधरी शुजात हुसैन चयो आहे त पंजाब में नंढियुनि टूंडुनि बाद हुकूमत साज़ी जो पतो पवंदो। 17 जुलाई ते शफ़ाफ़ चूंडूं थियणु घुरिजनि। वफाकी वज़ीर अहसन इकबाल की मौजूदगी में हुकूमत के खिलाफ नारेबाजी की वीडियो सोशल मीडिया से वायरल। पंजाब के शहर भेरा में एक रेस्टोरेंट अंदर अहसन इकबाल की मौजूदगी में PTI के मुबैना हामिन तरफा नारेबाजी कई वही। वीडियो में ॾिसी सघिजे थो त औरतुनि सूधो कुछ माण्हू चोर चोर जा नारा हणी रहा आहिनि। वफाकी वज़ीर की मौजूदगी में नारेबाजी जो वाक़ियो गुज़िरियल ॾींहुं पेश आयो हो। रानीपुर में अगवा थी वियल नींगर आदेश कुमार की बाजियाबी के लिए एहतजाज कंदड़ जसकम अगवान न्यास कालानी और पुनहल सारियो समेत 215 ॼणनि खिलाफ दहशतगर्दी एक्ट तहत केस दाख़िल। रानीपुर थाने ते दाख़िल कयल केस में मौक़िफ़ इख्तियार कयो वियो आहे त गुज़िरियल ॾींहुं एहतजाज दौरान रियासत मुखालिफ़ नारेबाजी कई वई। गुज़िरियल ॾींहुं जसकम के सॾ ते रानीपुर भरिसां क़ौमी शाहराह ते धरणो हयो वियो हो। बख्शापुर भरिसां जवाबदार कारहें की तहमत मढ़े चाची के क़त्ल करे छॾियो। जवाबदार मोहब्बत भंगवार पंहिंजी चाची फज़ीलत खातून के घुटा ॾेई क़त्ल करण बाद लाश लोढ़े छॾियो। जवाबदार फरार। औरत के वारिसनि जो चवणु आहे त इतला ॾियण बावजूद पुलिस लाश ॻोल्हण लाइ न पहुती। जवाबदार भी हेल ताईं पकड़ में न आयो। पंजाब के इलाइक़े सादिकाबाद में अगवा की कोशिश दौरान मज़ामत ते धाड़ेलनि हथां 3 ॼणा मारिजी विया।
इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त धाड़ेलनि ज़मींदार मलिक सफ़दर खे अगवा करण लाइ घर ते हमिलो कयो। मज़ाहमत ते धाड़ेलनि जी फायरिंग में ज़मींदार, संदसि पुटु फरहान ऐं पोटो शाहिद डिघ मारिजी विया। वाक़े बाद धाड़ेल फरार।